तो संगवारी हो, बर्तन वगैरह तो साफ हो चुके हे। अभी मैं बनावत हूँ चाय और ये वाला चावल ला देना हे भाई कुत्ता ला, सैनी ला। अभी आए नहीं हे। और ओकर ना संगवारी हो, पाँच ठो बच्चा होए अभी। बोलहूँ एक आध झन ला वीडियो लेके आबे अइसे करके, तो डालहूँ फिर मैं। ओकर पाँच ठो बच्चा होए हवय। बाकी ओला बहुत ज़्यादा भूख लागथे, तो खाए बर आथे ओह, तो ओला देते रहिथन, काबर कि टाइम में ओला बहुत ज़्यादा ज़रूरत हे खाए के। तो फिर वो आही तो ओला चावल ला देबो। बाकी ये देखो चाय बनने वाला हवे, तो चलो व्लॉग में बने रहो। तो देखो संगवारी हो, अभी ना दूध ला पियत नहीं रहे हों, सर्दी धरे रिहिस ता। तो ये देखो कितना सारा दही जमा हवय, एकदम मस्त जमे हवय है। गुपचुप खाए के मन लगत हे, लेकिन अभी पूरा तरीका से ठीक नहीं होया। बहुत साल बाद खाए हव संगवारी हो मुर्रा अउ चाय। आप मन ला याद आइसे कि नहीं, कमेंट में जरूर से बताओ। एकदम अच्छा लागे, पहले अब्बड़ खावन बचपन में, अउ आज भी खाए हव, एकदम अच्छा लागिस हवय। अउ आप मन खाथव कि नहीं, कमेंट करके बताओ जरूर से। तो संगवारी हो, मुर्रा नाश्ता करे के बाद मैं आ गई हूँ ऊपर छत में। अउ एती बर अभी ठंडी चालू हो गई है, लेकिन स्वेटर पहने के लायक ठंडी नहीं है। बाकी रात गन तो गरमथे, इसे लगथे भाई मोला, गरमत रहिस काली। बाकी रूम में गरमत रहिस हे, बाहर नहीं। लेकिन स्वेटर पहने के लायक अभी तक ठंडी नहीं आए। अउ हमर मन के जितना भी ठंडी में पहने वाला जेन चप्पल हेवय, तेन ह धुल के रखाय संगवारी हो, सुखोय हेवय। दिखावत हव आप मन ला। देखो मोर अउ माँ के चप्पल, अउ जेन सफेद वाला दिखत ना, वो ह दिल्ली के हरे, होटल में रहिस तेला हमन ला रहेन, मतलब वो हमरे मन के यूज़ के लिए रहिथे, जेन बुक करथे तेकर लिए। तो मैं ला ले रहे हूँ ओला चप्पल ला, तो अच्छा काम आथे वो कभी कभी। तो ओला भी धो के रखे हेवय। अब जैसे थोड़ा ठंडी बढ़ी, ओकर बाद ओला पहने के चालू करबो। अउ एती काय सुखा, तिली। देखो संगवारी हो, एती तिली सुखा हेवय, सफेद वाला। एती बर 160 रुपया किलो चलत हे। आप मन के कोती कतना किलो रुपया, मतलब कि कतना रुपया किलो चलत हे, कमेंट में बताओ आप मन। तो संगवारी हो, आज बनाए हव मैं हा भिंडी झुंझुआ, वो भी आलू के साथ। अउ अभी ये जगह पॉपकॉर्न फोड़त हव संगवारी हो, दे कुछ कुछ खाए के मन लगत हे अभी तक। माँ मैं बस हवन, पति देव तो बाहर गे हेवय, आवत होही ओहा। तो चलो व्लॉग में बने रहो। चलो संगवारी, फूट गए हे। देखो, दो ठो मिक्स करे रहे वाला, लाल वाला और हरा वाला, दो प्रकार के। मस्त सब्बो फूट गए। एकर टेस्ट बहुत अच्छा रहिथे, पैकेट वाला हरे हा, जेमा सब चीज मिले रहिथे, तेल, सब चीज। देखो संगवारी हो, इतना सारा कपड़ा हेवय, अउ सब चीज ला धो दे हव मैं, जितना भी चीज रहिस उतना ला देख सकत हो। अब एला मोला करना है फोल्ड, ओकर बाद रखना है बैग में। तो चलो व्लॉग में बने रहा। तो संगवारी हो, ए जगह जितना भी कपड़ा रहिस हे आने वाले नया मेहमान के, अउ ओकर जितना भी सामान रहिस हे, जेन ला मैं धो सकौं, वो सब चीज ला मैं ह धोए हवं संगवारी हो। अउ ना अच्छा से धूप में भी सुखोए हवं, ताकि बिल्कुल भी नमी मत रहय, ऐसे करके। अउ वो मन ला घरियावत रहे हव, तो एकदम अलग ही फीलिंग आवत रहिस हे, पता नहीं, मतलब एकदम ना खुशी खुशी वाला फीलिंग आवत रहिस हे संगवारी हो। ये मन ला घरियावत रहे हव त कुछ दिन बाद अउ बहुत सारा घरियाना भी हे कपड़ा, मतलब कि जब डिलीवरी हो जाही त। अउ वही ल सोचत रहे हव, अब छोटे से नन्हा से मेहमान आने वाले हे घर में, ऐसे करके मैं बहुत ज़्यादा एक्साइटेड हवं संगवारी हो। अउ आप मन भी हव, मतलब मालूम हेवय, काबर कि मोर खुशी में ही आप मन के बहुत ज़्यादा खुशी है, मोला मालूम है संगवारी हो। अउ बाकी देख सकत हो, ओकर छोटे छोटे कपड़ा मन ला मैं गरियावत हूँ। अउ ना एकदम से ज़्यादा कपड़ा भी नहीं ले आऊँ, काबर कि जल्दी जल्दी बच्चा बड़े हो जाथे, तेकर नाम से, मतलब कि एक महीना कैसे होही पता भी नहीं चले संगवारी हो। अउ ओकर छोटे छोटे से नैपकिन आप मन देख सकत हो, एला अलग अलग करत रहे हूँ। बाकी मैं ह जब वीडियो बनाए रहे हूँ ना बैग पैकिंग वाला, ओमा मैं ह ऐसने ही वीडियो बनाए रहे हूँ, ओमा धो के नहीं रखे रहे हूँ मैं ह कुछ भी चीज़ ला। ओकर बाद मैं ह वीडियो बनाए के बाद सब ला धो के रखत हूँ संगवारी हो, पैक करत हूँ बैग में। अउ ओकरे नाम से ही पहली से बहुत सारे चीज़ ला ले हूँ, ताकि धो के रख सकूँ ऐसे करके। अउ डायपर वगैरह मन ला नहीं ले हूँ, काबर कि वो तो तुरंत मिल जाही ऐसे करके। अउ बेबी प्रोडक्ट भी नहीं ले हूँ संगवारी हो, काबर कि एक बार डॉक्टर से पूछ लूँ, ओकर बाद ही खरीदूँ ऐसे करके, काबर कि डॉक्टर मन ह ज़्यादा जानथे एकर बारे में। वैसे तो बहुत सारा ब्रांड हवय जेला यूज़ कर सकथन, फिर भी एक बार डॉक्टर से जरूर पूछूँ, फिर मैं खरीद लूँ। अउ वो सब चीज़ ऐसे हरय कि वो हॉस्पिटल में रहिबे तब तक के काम नहीं आवय, बाद में घर आबे तब लगथे। त फिर मैं ओकर नाम से अउ ज़्यादा बेबी प्रोडक्ट नहीं ले आऊँ। डायपर तो उतने टाइम तुरंत मिल जाथे, तो ओला उतने ही टाइम ले लेबो संगवारी हो। अउ ना, जैसे ठंड आ गे ना, त ओकर कैप नहीं ले पाए मैं ह वुलन वाला, ओला मैं ह बाद में ले लूहूँ। बाकी अभी एकदम से ज़्यादा ठंड नहीं बढ़े, जब मैं वॉइस ओवर करत हूँ त काम चल जाही, अउ नहीं चलही भी तो हमन ह तुरंत खरीद के पहिना लेबो, मतलब धो के ही। अउ बाकी ओकर स्वेटर में भी दे हेबे कैप, तो फिर उतना भी दिक्कत नहीं आवे संगवारी हो। एकर ना, क्या बोलथे, ब्लैंकेट बहुत अच्छा हेबे, एकदम सॉफ्ट हेबे। एक ठो अउ ले लगही मोला ब्लैंकेट, अउ एकर टॉवेल भी एकदम सुंदर है, सॉफ्ट हेबे। तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहा आप मन ह। कि जितना भी कपड़ा है उतना ला मैं हा धोए हवं, जितना भी चीज़ धोए के रहिस हे उतना ला, अउ बैग ला पैक करत हवं एदे। अउ बाकी अउ वो वाले सामान हे संगवारी हो, मन ह ना शायद ही धुल पाही। ये वाला ला कैसे धोवां सोचत हवं मैं, बाकी एला तो नहीं धोना हेबे। अउ बाकी ये वाले कपड़ा मन ला निकाले हवं, जेन ला मोला कल धोना हेबे, ओला धो के रख दूँ घरिया वरिया के, काबर कि अब कभी भी टाइम आ सकथे, तेकर नाम से पूरा रेडी होए ले लगही। तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहा आप मन ह, मिलते हैं थोड़ी देर बाद।